वाह, अरे नमस्कार भैया, नमस्कार, नमस्कार। जय राम, कहाँ? बड़ दिन बाद दिखत हस भैया। हव, का करबे जी, ये गांव ला कभू देखे नहीं रहेंव। हमार गांव में पहली बार आ हस, बहुत दिन के बाद। हव मोर भाई। हाँ, हाँ। लकर धकर आत हूँ, कहत रहेंव धर्मेंद्र भैया इंचे रथे। हाँ, हाँ, हाँ। त ओकर सन एक कन संघर जते वैसे कि आत हूँ मोर भाई। अरे, त बड़ा खुशी होगे आप मन ला देख के भैया। अच्छा, अच्छा। त सुनत हस? हाँ। मैं ह एदे आए हूँ अभी, है ना? हाँ, हाँ। वो का कथे, बड़ जोर से दे प्यास लगिस हे, तब मैं कहत रहेंव, कहीं नहीं ते तुम्हर घर वो दाई रथे का जी? अरे, आप मन हमार गांव में आ गए भैया। अच्छा, अच्छा। खाना पीना के टेंशन मत ले करो। हाँ, हाँ। हमार घर माता राम के रहत ले। अच्छा। सब व्यवस्था हो जाए। ऐसे ना? मैं एक बार आवाज दे के देखत हूँ। बिल्कुल, बिल्कुल। ए दाई, आवो, आवो। आवाज दे डारे भाई। हाँ, आवाज दे दे, हाँ। चल, दोनों मिल के चिल्ला लेथन मोर भाई। हाँ। आबे, आबे, आबे ओ दाई, आबे, आबे, आबे ओ दाई, आबे, आबे, आबे ओ दाई, आबे, आबे ना। आबे, आबे, आबे ओ दाई, आबे, आबे, आबे ओ दाई, आबे, आबे, आबे ओ दाई, आबे, आबे ना। आबे, आबे, आबे ओ दाई। सुनत हस मोर भाई? आवाज मिलत हे, ऐसे आवाज लगत हे। आबे, आबे, आबे ओ दाई। आओ, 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 आओ। अरे, वो हमार का दाई नो हे। वो नो हे जी। ये भी ले आ। हाँ, लगत हे आवाज। ए भैया, भैया, का हो गे रे? एती आ तो भैया। का हो गे जी? जैसे मैं रद्दा रद्दा जावत रहेंव भैया। ओहो। आधा बीच में। का हो गे जी? जैसे मैं पहुंचे हूँ भैया। हाँ, हाँ, हाँ। वैसे का नहीं का चीज हरे भैया, मोला डर लागत, चल ना देख लेबे। ऐसे? हाँ, हाँ। चल, चल। कति कराई रे? धीरे धीरे चल। ले चल। देख के भैया, संभाल के। अरे चल ना रे। बने देखबे है, मैं देखत हूँ, बन धरबे। ये देख, देख, देख। ये पासे में हे भैया। जान धरबे रे। जा ओला धर। नहीं, मोर डर लागत हे भैया। नहीं, नहीं, ते धर, जल्दी धर, ओला धर। बने धरबे आई। नहीं भैया, डर लागत हे मोला। त का मैं धरहूँ रे? का चीज हरे, देख ले ना भैया। अरे जाना धरबे रे, त समझ में आ जाही रे। नहीं, मैं जाऊँ? जा। बाकी संभाल डालबे। मैं बिल्कुल संभालहूँ, जा तो। ओकर मुड़ी ला धरहूँ ऐसे दबोच के। बिल्कुल, ते मुड़ी च ला धरबे, हैं? भैया। हाँ। आ ना। धर डारे रे। ये धर डारे हूँ। रहा देखन दे, हैं? वाह। देखे दाई, ओ टूरा अपन खांद में लौड़ी ल धरे रिहिस, ओ गंवा गे, तेला हाथ में डर के मारे थर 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 थर। अरे बाबे, तोर लौड़ी हे जी। ये थरहा भी उखना जाता है। ये मोरे हरे जी। त? आ, तेरे कहाँ के, खान में पकड़ा था इसको। त का हो गे, गिर गे? हाँ, धीरे धीरे खिसको हो गे। अच्छा। देखत हो दाई हो, मैं नित दिन ये मंदिर में दिया जलाए बर आथों। आज तक ये रास्ता में ना मोला कहीं कीड़ा मकोड़ा नी रोके रिहिस, ना कहीं नी डरवाए रिहिस दाई। आज अचानक मोला रास्ता में कोन जानी का बैरी का हरे ते मोर रास्ता काटिस हे, जरूर पता लगाथों, कुछ ना कुछ कारण हे। आन दिन इहाँ के टूरा मन प्रसाद खाए बर दौड़त आ जाथे, आज का हो गे ते एको टूरा नी दिखत हे। ते देखथों ये दे टूरा मन कहाँ के अउ काबर डरवात रिहिस मोला। कस रे? देखथस नहीं, अतिक माईलोगन आथे आगू बले का चढ़े जाबे का रे? वाह, तोर असन माता राम मन ला देखहूँ, ते गांव भर के मोटियारिन टूरी मन ला कोन हा देखही ओ? अरे, ये दुनिया के ठेका ले हे का ते रोगहा? अच्छा, ये बता रे। हाँ। काला डरवात रहे रे, बांच के, बांच के नहीं त मोर गुंडी के पानी गिर गे रिहिस रे। काला डरवात रहे रे? ये दे मोरे डोकंजी हरे। खान में धर के जावत रहेंव रद्दा रद्दा। हाँ। फिसल के गिर गे। आई। ओही ला डर्रा के भागत रहेंव। आई, मैं कहत रहेंव रे बाबू। हाँ। अनजान असन दिखथो तुमन, हाँ। आन दिन आथे ते टूरा मन तो नो हे, ये मन अनजान असन दिखथे। हाँ, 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 तो हाँ। चलो ना, चिन्ह पहचान बना लेहूँ कहिके आए रहेंव गा। तुमन कोन ग्राम रथो गा? अच्छा, मोला पूछे? हाँ। एक कन इमरजेंसी आत में। आई। पूरा गाँव के नाम पूछो तो इमरजेंसी आत हों कथे दाई। भैया। वाह। ये सुन ना। हाँ, बता ना जी। तेहा कैसो ग्राम हस गा? बड़ा अजीब टाइप के कुछ कुछ पूछत रथस यार। बता दे न भैया। मैं ग्राम वराम नहीं हूँ। हाँ। मैं 52 किलो 300 ग्राम हूँ। ऐसे? हाँ जी। अब मैं कतना हूँ भैया? ते होबे इसने 40-45, 100-150 ग्राम। ऐसे? काबर पूछत हस रे? अरे पता होना चाहिए भैया। अच्छा, अच्छा, हाँ, ठीक। मैं जात हों। हाँ, ले जल्दी आबे, हैं। अरे, तोला गाँव ला पूछे त मार कतिक टाइम लगा डरे रे? कंट्रोल नहीं होत रहिसे। अच्छा, ले बता। इमरजेंसी। मोला पूछेस ना दाई? हाँ। हमार घर भैया ह बड़े हरे, 5 साल के मोर ले। आई। तो वह 300 ग्राम हे। आई। अउ मैं छोटे हरों। हाँ। तो मैं ह 100 ग्राम हों। सत्यानाश हो गे रे रोगहा नहीं तो। राम राम के बेरा यह कुकुर कटान कराथे। अरे वैसे नहीं पूछों रे। तो कैसे पूछस दाई? तुमन कोन थाना रथो कथों रे? ओहो, एला पहले ले नहीं पूछे रहते। तो यही ला पूछत हों रे भैया। हमर घर भैया हा बड़े हरों कहिके बटकी बटकी प्लेट प्लेट खाथे। अउ मोला छोटे हस बाबू कहिके कटोरी कटोरी में देथे। तेरे तो छुर्रू धर डारे हस रे रोगहा नहीं तो। Hello, hello, hello. बने बटकी बटकी खाते तो बने मोटाते। अरे वैसे नहीं पूछों रे। हाँ। देखो कहीं पढ़े लिखे हवस कि नहीं रे? 2 दिन तो बस गे रहेंव स्कूल। भाई, कैसे कैसे 2 दिन रे? शनिचर के बासी खाए बिहने ले गेंव। हाँ। मंझन होत ले स्कूल बंद। अच्छा। इतवार के बासी खाए बिहने ले सांझ होत ले देखेंव। हाँ। स्कूल बंद। हाँ। ओकर बाद मैं स्कूल जाना छोड़ देंव। हाँ, तो गुरुजी मन का तो नौकर हे, वो ड्यूटी देचेत रही इतवार दिन, जतिक दिन ले रिहिन, ततिक दिन ले रिहिन हे। हाँ, हाँ। वैसे नहीं करे रे। हाँ। मैं हा तोला सुघर अकन पूछत हों बेटा। हाँ। अब्बड़ बिल्होर डारे, तुमन कोन जिला रथो कथों रे? अच्छा, ओहो। अब भी जानिस का ते टूरा हा घुमा फिरा के। दाई, तमने ले अंते तंते ले पूछत हस। हाँ। इसने साफ साफ नहीं पूछे रहतेस ओ। तो पूछत तो हों रे। हमार घर भैया हा, हाँ। बड़े हरे, तो घूस मुसवा बिला म रथे। आई? अउ मैं छोटे हरंव तो चूंटी बिला म खोसर के रथंव। तोला गारो के। मेछा मेछा उखड़त ला लगा डरे का बनावटी मेछा हे का रे? दुनिया ल डरवाला हस। ये तिया। तोर तो गोठ ला देख के मोर दिमाग में फंसत नहीं हे। हाँ। ना तोर संग मोर जमत नहीं हे। वो एक झन तोर संगवारी अउ रिहिस का रे? हाँ, हमारे यहाँ बड़े भैया। अच्छा, तोर बड़े भैया ल बलाबे। भैया। का होगे जी? अरे, एक झन माता राम आ हे हमर गांव में। अच्छा, अच्छा। वो हा मोला एंड बैंड मोटर स्टैंड पूछत हे। ऐसे? एकदम सही सही जवाब देंव। हाँ, हाँ। लेकिन मोर से जमत नहीं हे। ऐसे? आज जाते ही देखबे। बिल्कुल। चल, जा, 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 जल्दी जा। अच्छा, मोला पूछत रहे दाई। आई, ये दे सुघर अकन आहस बाबू, ती एक कन समझदार लगथस। वो मेछर्रा टूरा तो तीन घाव ले मेछा ल गिरा डरिस, फेर बने सवाल के जवाब नहीं। अरे, ओकर आदते वइसने के हे, पारिवारिक खानदान हे। मैं एला पूछेंव बड़ा प्यार से। अच्छा। आन दिन गांव के टूरा मन रथे रे बाबू, कोई नहीं दिखत हे, तुमन ला पूछथों, अनजान दिखथो, ते कोन जाना, कोन थाना, कोन गांव, जिला, अइसे रथो कहिके पूछेंव गा। अच्छा, ते अरे एकर बतई के मारे का बतावंव, कति जान तो मुसवा बिला, कति जान चोटी बिला। एकदम 100% बताय हंव भैया। काला बताबे रे? ते बता दे बाबू। अच्छा, ते मोला गांव ला मतलब पूछे हस टूरा ला, है नहीं? हव, हव। मैं तो रहे बर वहां दे भोस्ट ला चिरचारी रथों, पर मोर दुघेरा ए दे सुअर बोर्ड में हावे। हाँ, हाँ। अब हमर थाना तहसील ला कबे ते तो मोहला है, है नहीं? हाँ। अब उही जिला भी ए दे 2-3 साल होय हे बने हे, ते हा मोहला, मानपुर, अम्बागढ़ चौकी। हाँ, हाँ, हाँ। ओहो! हमर एक ठन जिला के तीन-तीन ठन बिला रे। एक ठन मोहला, एक ठन मानपुर, आखिरी में अम्बागढ़ चौकी। बताना जरूरी हे, ओमन नहीं जानत होही रे। नहीं जानत हे। चिल्ला के बतावत हस। ए मन ह नहीं जानत हे, बताना जरूरी हे। मानपुर में भट्टी, ए पार चौकी में भट्टी, अउ मोहला ह खाली पड़े हे। बस उहीच ह सूझथे तोला। त ते ह वहां कोन गांव रथस वो? अई मोला पूछे बेटा। वाह, वाह। मैं हा कनेरी रथों गा। वाह, कनेरी वाला मौसी हरस, पाँव परत मौसी। अरे, मौसी हे, पाँव पर। कहाँ वाले मौसी? कनेरी वाला जी। अइसे नानचुन रहिस तब देखे रहे हों। पाँव परत हों मौसी। खुशी रह बेटा, बड़ नकला हस ते रे। नानचुन रहे तब के देखे रहे हों बाबू। हाँ, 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 हाँ। हाँ। ते हाथ बड़े जन वहाँ बड़े-बड़े कर्रा-कर्रा मेछा म संघरबे त कइसे चिन्हूँ? येहू हा अचानक जाग जथे, अचानक लुआ घला जथे। हाँ, हाँ, हाँ। ये सब खतुक कमाल हे। सुनत हस बेटा? हाँ, हाँ। बहुत देर ले हंसी मजाक करेन गा, एकरो टाइम घड़ी रथे। हाँ, हाँ। तो ये दे मंदिर में मैं दिया जलाथों बेटा। आन दिन कहीं नहीं ते राम राम करे बर भजे बर आथे दू एक झन टूरा मन। हाँ। आज नहीं दिखत हे ते चलो न मोला एक राम भजे लागहू कथों रे। हाँ, भैया। हाँ। ढोलक ल ते धर, झुनझुना ल मैं धरत हों। बिल्कुल। भजन करे लागबो। लागबो। सुनत हस? हाँ। या जाही धनी। कहाँ हे तोर धनी हा? मोर आही परदेस ले। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं धनी ला निहार के। या जाही धनी मोर आही परदेस ले, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आ जाही धनी मोर आही परदेस ले, आ जाही धनी मोर आही परदेस ले, जी भर के देखत रहिहौं धनी ला निहार के। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आज बिहनिया ले मोरो डेरिया के बरकत हे, सानी परवा बइठ के गउँवा काँव काँव कर। सानी परवा बइठ के गउँवा काँव काँव कर। आज बिहनिया ले मोरो डेरिया के बरकत हे, सानी परवा बइठ के गउँवा काँव काँव करत हे। सानी परवा बइठ के गउँवा काँव काँव करत हे। सुरता के दिया ला मैं राखे हँव बार के, सुरता के दिया ला मैं राखे हँव बार के। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के, जी भर के देखत रहिहौं धनी ला निहार के। या जाही धनी मोर आही परदेस, जी भर के देखत रहिहौं धनी ला निहार के। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। आ जाही धनी मोरे आही परदेस ले, आ जाही धनी मोरे आही परदेस ले। जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के, जी भर के देखत रहिहौं राजा ला निहार के। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।